अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी सां गॾु मां सरदार अली लाखो। असां गॾु साथ ॾींदो न्यूज़ एंकर मुबशर। सभ खां पहिरियों हिकु नज़र हेडलाइंस ते। इस्लामाबाद में हमलो कंदड़ आपघाती बमबार जा 4 सहूलतकार गिरफ़्तार। आपघाती हमले जो अफ़गानी मास्टर माइंड बि गिरफ़्तार। पाबंदी मढ़ियल दाइश सां तालुक़ इंटेलिजेंस ऐं कानून लागू कंदड़ इदारनि जा पेशावर ऐं नौशहरा में छापा ऐं गिरफ़्तारियूं। सिक्योरिटी ज़रियनि मूजिबि आपघाती बमबार जे 2 भाइरनि ऐं भेणवीअ खे गिरफ़्तार कयो वियो आहे। हमलो कंदड़ यासिर मुसलसल पंहिंजे भेणवीअ सां राब्ते में हो। इमाम बारगाह धमाके जो वधीक 1 ज़ख़्मी पिम्स अस्पताल में फ़ौत। शहीदनि जो अंग वधी 33 थी वियो। 150 खां वधीक माण्हू ज़ख़्मी। दहशतगर्द वाक़े ख़िलाफ़ इस्लामाबाद ऐं लाहौर बार एसोसिएशन जे सॾ ते अदालती कार्रवाई जो बाइकाट। सिंध बार काउंसिल पारां धमाके जी मुज़म्मत। अदालती कार्रवाई जो बाइकाट। धमाके ख़िलाफ़ शहदाद कोट, रतिदरो, शाहपुर चाकर, कोट डिजी, बाडह, जरवार ऐं ॿियनि शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा। इतलात वारे वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ चयो आहे त आपघाती हमले में मुलविज़ अंसरनि जो पतो लॻाए वरितो आहे। जल्द उन्हनि खे अंजाम ते पहुचायो वेंदो। दहशतगर्दीअ जे ख़ात्मे लाइ हर हद ताईं वेंदासीं। इस्लामाबाद में मज़हबी आलमनि सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे अता तारड़ चयो आहे त उहो वाज़े थी चुको आहे त हमलो कंदड़ अफ़गानिस्तान वियो हो। संदसि हैंडलर गिरफ़्तार थी चुका आहिनि। दहशतगर्दनि में हार्ड टारगेट ताईं पहुचण जी सलाहियत न आहे। कलंदर लाल शहबाज जो 774 उर्स मुबारक शुरू थी वियो। औकाफ़ वारे वज़ीर रियाज़ हुसैन शाह शिराज़ी मज़ार ते चादर चाढ़े इफ़्तिताह कयो। सिंध जे कुंड कुर्छ समेत सॼे मुल्क मां हज़ारे अक़ीदतमंद सेवण पहुची विया। सिक्योरिटी जा सख़्त इंतज़ाम। मेले जे मौक़े ते सूफ़ियाणे राग जी महफ़िल, अदबी कॉन्फ्रेंस ऐं ॿिया प्रोग्राम थींदा। हिकिड़ो ई वाहिद असां पंहिंजो मुतालबो रखी वेठा आहियूं त FIR ते मालिकनि जे चवण जे मुताबिक़ एसएसओ जेको ही जबर ऐं ज़ुल्म कयो आहे, हिन जो तारीख़ में मिसाल कोन थो मिले। मुतालबो कहिड़ो आहे त असांजा 3 माण्हू क़त्ल कया विया आहिनि। FIR असांजी मर्ज़ी सां दाख़िल कई वई। चोथों लाश असांखे मिलियो आहे, पर पोइ बि IG जे कन ते जूअ नथी रिंगे। असांजी ऐं वारसनि जी इहा घुर आहे त हीउ जेको अदालतुनि खां मथां क़त्ल थिया आहिनि, उन्हनि क़त्लनि जी मालिकनि जी मर्ज़ी ते फ़रियाद दाख़िल कई वञे। फैज़गंज में कोट लालू वाक़े ख़िलाफ़ 3 ॾींहं बि धाणो जारी। मुंगिया नाके ते लॻल धाणे में मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि जा अॻुवान ऐं कारकुन शरीक। शहर बिरादरीअ जे 3 नौजवाननि खे पुलिस मुक़ाबले में मारण जे वाक़े जी अदालती जांच जो मुतालबो। धाणे में वेठलनि जो चवणु आहे त जेसि ताईं अदालत खां मथां क़त्ल वारे केस में नौजवाननि जे वारसनि खे इंसाफ़ न मिलंदो, तेसि ताईं धाणो जारी रहंदो। बदीन वेझो कार जे टक्कर में मोटरसाइकिल सवार 2 ॼणा फ़ौत। हैदराबाद रोड ते कार ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर थी पियो। शादी जी तक़रीब में शिरकत खां पोइ वापसि थींदड़ प्यार लिका तियार ऐं दिलदार मला फ़ौत थी विया। फ़ौतनि जा लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। मदेजी में जोणे जा कलहुड़ा तकरार ॿीहर भड़की उथियो। नौजवान क़त्ल, हथियार बंधन। पुराणे तकरार तां गोलियूं हणी दुकान ते वेठल मोर कलहोड़ो खे क़त्ल करे छॾियो। ॿिन्ही धुरनि में तकरार जे ख़ात्मे लाइ 22 फरवरी ते फ़ैसिले जी तारीख़ मुक़ररु थियल हुई। Smash that has for him. Over already. Edge, another boundary. 4 to win and 4 it is. T20 वर्ल्ड कप जी पहिरीं मैच में पाकिस्तान हथां नीदरलैंड खे शिकस्त। क़ौमी टीम आख़िरी ओवर में 7 विकेटनि जे नुक़सान ते 148 रन्सनि जो हदफ़ पूरो कयो। फ़हीम अशरफ बहितरीन बैटिंग जो मुज़ाहिरो कंदे 11 बालनि ते 29 रन्सूं ठाहियूं। साहिबजादा फरहान 46, सैम अयूब 24, बाबर आज़म 15, कप्तान सलमान अली आगा 12 रन्सूं ठाहियूं।